राम बेबे, सारी छोटी बड्डी भाणां नै और जीजी काकी ताइयां नै और मेरी बहू बेटियां नै और यूट्यूब पे देखण आळा सब दर्शकां नै हाथ जोड़ के म्हारी राम राम। और भाई, एक कर्मां का फल की बहुत बढ़िया कहाणी सुणाऊंगी भाई, सुणन की सै, सुणियो और उस पर गौर करियो। और सुण के भाई लाइक करियो और कमेंट करियो और शेयर करियो। और जीजी सब्सक्राइब ना कर राख्या हो तो वो भी करियो। तो जिसा हम कर्म करां सां ना, वह तो हमने देखो भोगणा पड़ेगा। इस जन्म में न्यू नहीं सै अक भाई पिछला जन्म में, के बेरो आदमी लख चौरासी जूनी पावै सै, जब जाके कर्मां को मिलै सै। जीजी इंद्रकला। हाँ जीजी। दो धणी बीर था। हाँ। अर वह जीजी किते जाण लाग रह्या। तो चालती चालती जीजी उन हार गया, तो एक दोपहर सी में एक पेड़ के नीचे बैठ गया। तो पेड़ के नीचे बैठा तो उसका आदमी उसका गोड्डा में सिर धर के नै सो गया। तो न्यू एक योद्धा आवै थो, हाथ में तलवार लई घूमतो फिरतो। वह दोनों धणी बीर बैठा था ना, उनका थोड़ी सी जड़ में आके वो बैठ गया। हाँ। वो बैठ गयो तो वा बीरबानी बोली, अक एक बार या तलवार मन्नै दे दे ना, मन्नै तो या तलवार हाथ में लेके ना देखी सै, अक किसी हो सै। जीजी उसने उस पर विश्वास कर लिया कि भाई ले ना देखी होगी, कोई बात ना। जीजी उसने वा तलवार उसका हाथ में दे दी। उन्नै तो जीजी लेके तलवार अपणा आदमी की घेटी काट दी। हाँ। और जीजी घेटी काट की और वा तो भाज ली। और तलवार उसका मन बगा दी। और रुक्का मारै अक भाई मेरो आदमी इसने मार दियो, मेरो आदमी काट दियो। तो जीजी वो दुनिया कट्ठी होगी, दुनिया कट्ठी होगी तो वो हाथ जोड़े, बोले, भाई मन्नै नहीं जानती, नहीं मन्नै मारियो। हाँ, फंस गया वो तो। मेरे धोरै तो या तलवार ले दी, या मैं हाथ में लेके देखूं। मन्नै इस ताईं तलवार दे दी। न्यू लो ना भाई, ते यो न्याय तो राजा के दरबार में हुआ वो। जीजी उसने पकड़ के ना राजा का दरबार में ले गया। तो बोले, भाई के बात है? न्यू लो महाराज कुछ भी दंड दे, लेकिन मन्नै नहीं मारे इसको आदमी। हैं, इसने तलवार लाई थी, मन्नै दे दी। तो बोले, बोलो भाई, या जनता खड़ी सै, इसको के इलाज हो, के इसने वा सजा दूं? जिन बोले, महाराज सजा के, इसने अपणा हाथां तै आदमी की गर्दन काटी, तो इसका दोनों हाथ काट दो। जीजी उसका दोनों हाथ काट दिया। बीरबानी का? ना, योद्धा का। अच्छा। राजा ने। अच्छा। उसका दोनों हाथ काट। वो है दोषी मान लिया। हाँ, वो है दोषी मान लियो। तो जीजी राजा ने उसका दोनों हाथ कटवा दिया, कटवा के ना जीजी वो तो बेइज्जती होगी। और जीजी वो न्यू सोची, अक देख, बेकसूर में पकड़्यो गयो, मेरा सर ला दियो, और इस तै आच्छो मर जाणू ठीक सै। वो जीजी चाल पड़्यो, चाल पड़्यो तो न्यू पहाड़ी पर चढ़ण लाग्यो, भैया पहाड़ी पर चढ़ के अपणा आत्महत्या कर ले, इस जिंदगी तै तो कोई वो कोनी। हाँ। तो जीजी वो चढ़ण लाग्यो ना, न्यू एक महाराज आया थो आगे तै। बोले, बच्चा डट। बोले, के बात? न्यू बोले, महाराज मेरे साथ तो या होगी, और ना मन्नै आदमी मार्यो और मेरा हाथ काट दिया, और मैं तो मरूंगा। बोले, भाई मरिए मत ना, के बात? बोले, न्यू न्यू ये दोनों धणी बीर सोऊं था, बैठा था और मैं आ गई। या बीरबानी मेरे तै न्यू बोली, एक बार मन्नै तलवार दे दी। मन्नै भाई विश्वास करके तलवार दे दी, इसने इसकी गर्दन काट दी, इसमें मेरी के गलती सै? बोले, गलती तेरी या सै, अक तेरा ये पिछला जन्म का भोग सै। पिछले जन्म में या बीरबानी सै या तो थी गा, और जो इसको आदमी थो ना, यो थो कसाई, और तू थो पहलवान, और तो या गा अपणी जान, कसाई तै जान बचावण खातर या गा भाजी जाण लाग री। और दुनिया खड़ी देखे थी, लेकिन किसे ने मतलब या ना, मतलब गा पकड़ी नहीं। अक वह न्यू सोचे भाई कसाई गैल सै तो जितनी अपनी जान बचा लेगी तो उतनी बढ़िया। कोई आगे नहीं आए। तन्ने आके इसका सींग पकड़ के नै या तू खड़े हो गई। हैं, तो या घेर के तन्ने सींग पकड़्या हाथां तै, तेरी पहलवानी तै। और जब जीजी वो कसाई ने वा गा काट दी, तो बोले, तेरा हाथां तै गा कटी थी। तो या तो वा गा सै इसकी बीरबानी, यो सै कसाई, और तू थो वो पहलवान। तो बोले, यो तेरो गैलड़े जन्म का तन्ने भोग सै, जिसा तन्ने कर्म करया था, वह तो तन्ने भोगणा पड़ेगा। हैं, तो जीजी उर्मिला बात इसी सै, हम चाहे ईब कितनी स्याणी पर वो कर ले, ठीक सै, हम अपनी तरफ तै ईब कोई गलती नहीं कर रह्या सां। लेकिन के बेरो हमने कुण सा जन्म में के पाप कर राखे सै अर के भोगणू पड़े जीजी। अर आड़े आदमी करणे भरण आवे। अर करणे भरण आवे सै जीजी, अर भगवान मतलब एक दिन लेखो जरूर लेगो, चाहे हमने कद्दे भी, कद्दे का भोगणा कद्दे पड़ो। हैं? तो जीजी, हाँ। तो या कहानी थी भाई। तेरा कितने कीड़ी मकोड़े तू भी मर जा। अनजान में पाप। और तो अनजानपणे में भी। देखो, इस कहानी ते के मिले सै, और तो मैं तो न्यू ए कहूँ सूं, मेरी भाण बेटियां ने सब ने भाई अच्छा कर्म करो। हाँ। मान ले हमने गैल न कर दिया तो ये भी बढ़िया करोगा तो भी के अगर सुधर जाए। भगवान माफ कर दे। तो अच्छा कर्म करो भाई, किसी की चुगली निंदा मत करो और किसी को बुरो मत सोचो।